कड़े थी यार तू, तन्ने इतना टाइम लगा दिया। और तू नू कहती बात करनी है, बात करनी है, क्या बात करनी तन्ने? यार, मेरे टेंशन हो रही है, मेरे समझ ना आता अक मैं के करूं अर के नहीं। अरे के बात है यार, बता दे ना, क्यों बात तन्ने घुमाण लाग रही जलेबी की तरियां? यार, तू मन्ने सिर्फ एक बात बता दे, तन्ने घरां बात कर ली अपने ब्याह की? ब्याह की? हाँ। यार, इब्बे तो मैंने किमे बात कोनी करी अपने घर ने। अरे अभी तक के जरूरी है बात करनी अपने ब्याह की? बहुत टाइम अभी तो। तुमने कही तो थी अक मैं बात कर लूंगा, घर के मान जाएंगे, लेकिन तुम बात ना करते। 2 साल हो गए नू करते करते आप। मैंने नू कही थी ब्याह की बात कर लूंगा, नू ना कही थी कि इब्बे करूंगा ब्याह की बात। तो देख तो लो क्या सिचुएशन है, आप समझने की कोशिश तो करो। अरे इसी क्या सिचुएशन आ गई जो तू नू बोलण लाग रही ब्याह की, ब्याह की? मैं आपके बच्चे की माँ बनने वाली हूँ। तू प्रेग्नेंट? वाह, किसका खून लेकर हांडण लाग रही इस पेट में? किस तरह बोलण लाग रहे हो आप? शर्म ना आती? किस तरह के बोलूँ हूँ? सच ही बोलण लाग रहा हूँ। मतलब आप मेरे करेक्टर पे उंगली उठाओ हो? मैं उंगली कोनी उठाता, जिसी तू है और जिसा तेरा करेक्टर है ना, उस हिसाब से बोलण लाग रहा हूँ। यो बालक मेरा कोनी, अरे ना गोली ला के दे दूंगा और ले लिए, और तेरा और मेरा कोई आगे तो लेगा देगा कोनी, ठीक सै? युवराज, के बोलण लाग रहा तू? होश में तो है? जो मैं हूँ वो ठीक हूँ, ठीक है? तू अपना काम कर, आगे तो मेरे धोरै ना फोन ना मैसेज किमे ना करिए, ठीक सै? छੱਡ ਵੇ ਮਾਨਾ, ਗ਼ਮ ਤਾਂ ਹੁੰਦੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਸਰਮਾਇਆ। ਬੇਮੁਰੱਵਤ ਲੋਕਾਂ ਲਈ ਕਿਉਂ ਆਪਣਾ ਆਪ ਗਵਾਇਆ। ਜਿੱਥੇ ਐਨੇ ਫੱਟ ਖਾਧੇ, ਇਹ ਪੀੜਾ ਵੀ ਜਰ ਜਾਊ। ਜਿੱਥੇ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਛੱਡੀ, ਤੇਰੇ ਬਿਨ ਵੀ ਸਰ चौधरी साहब। हाँ जी, बोलो। रिश्ते तो भतेरे देखे, पर कोई समझ में ना आया। फिर नू है, आपका बेटा मनदीप मन भा गया मेरे। अर सही सूधा शरीफ छोरा लागे है मन्ने। चलो जी। सारी बात पूछ ली। करे के है मनदीप? खुद की दुकान कर रखी है जी अपने। अच्छा। हाँ, और सवेरे जा सै, सांझ नै आवे सै, सीधा जाना, सीधा आना, बीड़ी ताईं का बैल कोनी, दाऊं सुथरा पढ़ रहा सै, दाऊं लंबा ठाडा भी सै, वो तो तमने देख के लिया होगा, फोटो में भी दिखाया था। जी, वो तो सारी सी देख के ना, जब तो मेरे निगाह में चढ़्या, जब तो मैं आई हूँ। हाँ, हाँ। ठीक है, और वो बात सै, आजकल सरकारी नौकरी किधर ही सै, हाथ का काम सै, उस तै फालतू बढ़िया तो कोई सै ही कोना काम। बिल्कुल, नू कहा करें जी, बोल्या चाल जा थानेदारी, तो बोल्या चाल जा दुकानदारी, तो के कर ले थानेदारी। या बात और भी सही। बढ़िया काम चल रहा है जी, भगवान की दात है। और नू है जी, जिसकी नीत अच्छी सै ना, उसकी भगवान भी सुणे सै। म्हारी तो जी खूब सुण रखी सै। ठीक कहो जी, नीत गेल्यां ए बरकत होया करे। अर आपकी नीत बढ़िया है, तो सब किमे आपके आगे आगे होता रहेगा। ठीक कहो जी। अर बुराई लिख करके करना भी के सै, बताओ। अपना भलाई ते रह, सुथरी ढाल रह, दो आदमी बूझें भी, राम रमी भी करें। अर ये दुनियादारी तो सै ना जी, नू लोभ में पड़ जा सै, तेर मेर, ईर्ष्याबाजी, के पड़्या, किम्मे कोनी पड़्या जी। चलो जी, नू और बता दो मन्ने, अक भाई दान दहेज में के कुछ चाहिएगा? मैं वही बात सै, रांड लुगाई तैयारी करूंगी, इब तैयारी करण लागूंगी, जब पूरी होऊंगी जी मेरे तै। म्हारी तो जी कोई तो मांग कोनी, को दान दहेज देणा नै, बस थारी बेटी दे दियो, हमने तो बालक सुथरा चाहिए और किम्मी धन की जरूरत ना है। और देखो जी, असली धन तो है ना बालक का ही हो सै। यो धन देवड़ा 2-4 साल चल लेगा, और बालक का तो उम्र भर का धन सै। देखो अपना जी। कमाओगी, उरे सुथरी ढाल रहेगी। आपने तो कह दी जी, अक एक चुन्नी उढ़ा के ने ले आऊंगी, पर माँ बाप तो जितना बने उतना तो अपनी बेटी ने देवे है, और उन्हें की बेटी है बरते है, तो वो इतना तो वही बात है, धरती में तो टिक ना रहे। थोड़ी बहुत जमीन जामीन सै किमे उरेन परेन करके ने, अर वही बात है, बेटी का जोड़ के सारा ला दूंगी। ना जी, आपने तकलीफ पाने की कोई जरूरत कोनी, भगवान की दात है, सब किमे सै म्हारे। हमने तो बस है ना, थारी बेटी बेटी दे दियो, चुन्नी उढ़ा के एक धोती में ले आवांगे और तकलीफ ना पाइयो। चौधरी क्यों साहब। थारे घर सिर्फ आदमी तो होर ने, तो कोई बात कोनी थी भाई, बेटी का लगा दियो। इब तम एकली सो, बताओ के के करो, घर खर्चा भी चलाना सै, बेटी भी ब्याहनी सै, तो जी म्हारी तो कोई डिमांड कोनी और ना तम तकलीफ पाइयो। चौधरी साहब, बस वही बात सै, आंगण में वा खिलती खिलखिलाती दिखे जा है ना, तो जी हाँ मेरा भी लागे रहे है। अर वही बात है, एक लुगाई रह जाएंगी पाछे, के पोणा और के खाणा। मेरा तो जीवन नुआ ना बेरा क्यूकर कटेगा इसके बिना। प्रीति है जो कति दिल ते लागती सै मेरी, और उसते बिना मन्ने कुछ दिखता ही कोना। आप चिंता ना करो जी, देखो, बेटी तो किसे की घर में रही कोनी। क्यों? ये तो भाई समाज का एक चलन सै, ब्याहणी ए पड़ेंगी। लेकिन आपने कोई चिंता कोनी, कदे थारा मन करे तो उड़े बुला लियो 5-10 दिन, जी करे तो यो थारा ही घर सै, ताम मिलण आ जियो। बस नुए सै ना, मिलजुल के टेम पास हो जाएगा। ठीक सै चौधरी साहब, और आप नू करो भाई, दिखवा दिखू ले पंडित ने, मैं भी दिखवा ल्यूँ हूँ, गुण गण मिला ल्यां हाँ बालकां के, और फिर कर द्यां हाँ पीले मुहूर्त कढवा ल्यो जी, कोई दिक्कत कोनी। जिस दिन का मुहूर्त दोनों के मिलेंगे ना, उस दिन ब्याह मांड देंगे। और कोनी जी, हम तो 11 आदमी आके ना, अर ले जावांगे, घणा जोर कोन द्यां थारे पे। ना जी, या छुट्टी है, चाहे बरात ले आइयो। बालकां का जी और ब्याह कदे कदे थोड़ा ना, रोज रोज थोड़ा ना, कदे कदे। जी थारी। वैसे एक बात पूछूं आपसे? हाँ, बोलो। या शादी आपने आपकी मर्जी से करी होगी? हाँ, मेरी मर्जी ते ही हुई है। क्यों होया? ना, होया कुछ कोनी। आजकल माँ बाप पूछे कोनी और सीधी उसकी शादी कर दे हैं, तो मैं कहा पूछ लूँ। ना, इसी तो कोई बात ना है। मेरे घर क्यां ने मेरे ते पूछी थी। अच्छा। और उन्ने नू कही थी, अक तू राजी तो हम कर देंगे। तो हाँ, कर दो। वैसे एक बात और पूछूं? हाँ। आपका शादी ते पहले मतलब कुछ था के? के होया? कुछ ना, और इसा कुछ भी ना है जो तुम पूछण लाग रहे हो। देखो, माफ करियो, मेरा पूछण का फर्ज बना था। कोई बात ना, सब किमे क्लियर होएड़ा ठीक होया करें, इन फ्यूचर कोई दिक्कत ना होवे। हाँ, वैसे आपने ना पूछा? मन्ने तो आप इसे लागते ए ना। अर इन बातां के धन है, कोई फायदा ना है। ये वाए बात है, कट्ठे रहना है तो इन बातां ने इग्नोर करना पड़ेगा। अर जे आपां नुई छोटी छोटी बातां पे घुली गए तो क्यूकर घर बसेगा? ये बात तो इग्नोर करनी पड़ेगी ना। बात तो ठीक है। अर सुन, बाबू, भाई, भाभी अर मेरी बाण, इनकी तरफ तो तन्ने कदे शिकायत नहीं आवेगी? इनकी तरफ ते शिकायत ना होंगी तो मेरी तरफ ते भी ना होंगी किसी बात की। टेंशन फ्री रहो। ठीक है तो, और खाना खा लिया था आपने? आपके बिना क्यूकर खाऊंगी? इब बना के आई थी, थारा ही वेट करूँ थी, लेकिन तम बेरा ना कित जा रहे थे। और मन्ने तो इतने फोन भी करे, तुमने फोन भी ना उठाया मेरा। यार, मैं काम में लाग रहा था। खाना घाल ले यार, मन्ने भूख लाग रही जोर की। खाना घाल ल्याऊँ? चलो ठीक है तो। किसका आया? सुना है? के करण लाग जी? हाँ, सुनू हूँ। आपके सुनू हूँ मैं। के हो गया इब? आड़े तै उठ के गई थी ना 10 मिनट पहले। न्यू कहूँ था, थोड़ी चाय बना ले, सर में दर्द हो रहा, गोली ले लूंगा। चाय तो बनी धरी है, बना दी प्रीति ने। अच्छा, बना दी तो ठीक सै फिर। चलो, एक बात तो है, मेरे तो साची में भाग जाग गए। अर ऊँ भी, मन्ने तो इब तो पहले सासू वाला सारा सुख मिलण लाग रहा है। ठीक है, तू तो सासू वाला सुख ले भाई, म्हारी तो देखी जागी। मेरी तो देखी जागी का के मतलब है? मन्ने कित कसर छोड़ दी आपकी सेवा में? अब भागवान, छोह में क्यों आन लाग रही है? ये तो चलती बात पर बात कही है जाया करे। अर ऊँ भी एक बात तो है, साची में प्रीति घणी अच्छी है, आगे तै आगे सारा काम रेडी रखे है, मन्ने तो किमे करण भी ना देती। हाँ तो बढ़िया है ना, बसा लेगी अगली। पर के? एक बात है। हाँ। देखो ना, कै साल तै अपने ब्याह ने हो गए और 6-7 महीने प्रीति के ब्याह ने हो गए। इब ती कोई आस उम्मीद मन्ने तो दिखती कोनी। तो औलाद आदमियां के हाथ में थोड़ी ना हो है, परमात्मा के अधीन होया करें ये बात। तो मैं मानू हूँ, वो परमात्मा के अधीन होवे, पर गोली दवाई तो आदमी के हाथ होवे है, दिखावे तो वो होएगा। यो बेरा के होया करे, मन का वहम होया करे, जब परमात्मा ने औलाद देनी होगी ना, तो बिना गोली दवाइयां भी दे देगा। देखो, इसी बात कोन्या, और वो भी के बात होगी बाबू अपने तै ना कहता, माँ है नी, तो उसने भी तो चाहिए अपना जी लाण ने, खिलाण ने, किमे तो होना ही चाहिए। तो मैं न्यू कहूँ थी, अगर आप कहो तो मेरी माँ ने एक बाबा बताया और उसकी जड़ी बूटी तै बालक हो जावे हैं, आप कहो तो मैं प्रीति ने उड़े ले जा। एक काम कर फिर, जै इतना ऐसा तो बाबा है ना, जो उसकी भभूति तै बालक हो जा है। प्रीति के ब्याह ने तो 6 महीने हुए हैं, 6 महीने तो आई हवा इस घर में, पर तेरे ब्याह ने तो 6 साल हो लिए। चली जा। हाँ तो कोई ना, लागी लगाई मैं भी दिखा आऊंगी। लागी लगाई। और वो भी मैंने तो न्यू ढील छोड़ रखी थी, कोई मेरे सिवाय था कोन्या इस घर में करण आला, कौन करता? तो इब तो दोनों मिलकर कर लेंगी हम, और मैं भी दिखा आऊंगी। अरे अंधविश्वास होया करे यो, रांड मेरी ना मानेगी ना, दुखी पाओगी, पहले बताऊं। कुछ अंधविश्वास ना होता, हाँ। दुनिया भरोसा करे है। इसे बाबे छोरे जामन ना तो ये बाबे ना बने, संतो एक आधा यो है। मन्ने आप कड़वी लागेगी मेरी बात कहिया ने। मन्नै आप पै सलाह ना मांगी। हाँ। मन्नै आप तै बताई है अक मैं जाऊंगी प्रीति नै लेके, ठीक सै? अर चा ल्या दूं हूँ मैं आपनै। कोनी जरूरत तेरी ठंडाई की। कोना तो पड़े रहो। असली बेला रांड है ना, मानना है ना अपनी आली पाए बात सै किसे की भी। प्रीति, के करे है? कुछ ना बेबे। वो मन्नै तेरे तै जरूरी बात करनी थी। बता। देख प्रीति, सासू तो अपणे है कोन्या, अर इसी कोई काकी ताई भी इतनी अच्छी कोनी अक सासू आले म्हारे फर्ज निभा देगी। तो जो बड्डी स्याणी आले फर्ज हैं, वे भी मन्नै ही निभाणे पड़ेंगे। जिठाणी हूँ मैं तेरी। तो बात के होगी बेबे? मेरे पै कोई गलती होई है के? बता दे मन्नै, कोई काम कुम रह रहा हो तो। ना बावली, तेरे पै गलती ना हुई, तू तो घणी अच्छी है। पर मैं न्यू कहूँ हूँ, इब बाबू भी देख, कदे उड़ै बैठता हांडै है, कदे उड़ै बैठता हांडै है। कोई सी कै थोड़ी बहुत आस उम्मीद हो जा, तो उसकै भी आस हो जा, उसका भी जी लाग जा बेचारे का। इब तू ए देख, 6 साल तै मेरे ब्याह नै हो लिए अर 6 महीने तेरे ब्याह नै हो लिए। बाबू कहता कोनी, पर वो निराश है प्रीति। तो जीजी इब के करां? मन्नै तो इतना ज्ञान है कोनी इन चीजां का। प्रीति, ज्ञान तो इतना मन्नै भी कोन्या, पर मेरी माँ तै बात होई थी, अर वा उड़ै एक बाबा बतावै थी, घणा ए सिद्ध बाबा बताया। एक बार आपां उड़ै चाल के देख ल्यां। हाँ, तेरे जेठ जी तै तो मन्नै पूछ ली, एक बार तू मनदीप जी तै और पूछ ले। या बात तो बहुत घणी अच्छी है। अर जब अपने जेठ जी तै पूछ ली, उननै हाँ कर दी, तो उन तै पूछण की जरूरत है? ना प्रीति, फिर भी जरूरत तो है ही। आदमी है तेरा, तेरा हक बणै है एक बै बूझण का। अर फिर आपां दोनों कट्ठी चाल पड़ांगे। कोई बात ना, मैं करूँ उन तै बात, फिर आपां चाल पड़ांगे। ठीक सै, जा तू बूझ ले मनदीप तै। ठीक है। अच्छी तो या घणी ही है। हाय मुस्कान, बेटी न्यू बता, तेरी भाभी सुथरी ढाल काम करे, तेरा कह्या मानै है कि नहीं? भाभी तो बहुत बढ़िया है बाबू, आगे तै आगे सारा काम करे है। अच्छा, अर तू करे कोनी काम, उसनै एकली नै ना लाया रख कर। बीच बीच में हाथ तो बटाए दूं बाबू काम के। चलो बेटी, बढ़िया सै, हाथ बटवा दे। अर देख, तेरी भाभी तै कदे लड़िए ना, दाऊ नणद भावज सै ना, सुथरी ढाल बोल बतला के प्यार प्रेम तै रहियो। बाबू, हम तो बहुत प्यार तै रहवां दोनों जणे। हाँ भाई, मैं भी न्यूए चाहूँ सूं, क्यों अक बुराई लेणी नहीं चाहिए। वा भी भाई संस्कारी सै, तू भी संस्कारी सै। अच्छा, तू न्यू बता, तेरी पढ़ाई पढ़ूई का के ढंग सै? पढ़ाई तो बाबू बढ़िया चाल रही है, बस एक फीस रह रही है। हाँ, तो फीस फिर तन्नै बताई कोनी, ले जा यार फीस। 10,000 के आसपास की फीस है बाबू कुछ। हाँ, तो बेटी 10 हो, 15 हो, के बात होगी? आजकल पढ़ाइयां पै खर्चे लाग गए हैं। पहलड़ी बात तो सै कोनी, म्हारे टाइम तो भाई थोड़े रुपयां में पढ़ लेंदे, इब तो हजारां तलै बात ए कोनी होंदी। बाकी बेटी तेरी इच्छा है ना, तो इतना पढ़ तू, अर खर्चे की चिंता ना करे। खर्चा तेरा बाबू बैठा है ना, अर तेरा भाई रह्या, तन्नै क्यां की चिंता है, बता? बात तो है बाबू। तू बेटी, मैं तो न्यू चाहूँ सूं, पढ़ लिख के नै बढ़िया सुथरी ढाल कामयाब हो जा, अर भाई तन्नै सर्विस मिल जा तो और घणा बढ़िया। सही कहो आप, कोई ना, फीस जमा करवा दियो, मैं अच्छी मेहनत करूंगी। हाँ बेटी, न्यू सै अपणे पायां पै खड़ी हो जा ना, तो दूसरे पै बिसर कोनी रहना पड़े, किसी की वो देखणी कोनी पड़े। अर आजकल तो भाई तन्नै बेरा ए सै, छोरी छोरे बराबर के हो रहे सैं। पहले तो छोरे नौकरी लाग्या करते, तो छोरी भी बराबर की, पुलिस में भी, और भाई हवाई जहाज भी चलावैं सैं, रेल भी चलावैं सैं। तो भाई आजकल छोरी भी घाट ना है। और बाबू, मन्नै भी याए सोच राखी है, बस अच्छी पढ़ाई करके बढ़िया सी नौकरी लाग जाऊंगी। हाँ, बस तो मैं भी न्यू सोचूं भाई, मेरी लाडो है ना, मेरा नाम रोशन करे और पढ़ लिख के कामयाब हो जा। ठीक सै ना? ठीक है बाबू। हाँ, तो इब एक काम करे, मन्नै पीणी है चा, तू बणा के ल्याओगी अक तेरी भाभी पै बणवाओगी? मैं इब लाई बाबू बणा के, बढ़िया चा बिल्कुल। हाँ, जा तो बेटी, एक कप चा बणा ल्या, ठीक सै ना? ठीक है बाबू। और भाई दाऊ पढ़ाई पै ध्यान दे और सुथरी ढाल रह। ठीक है। हाँ बच्ची, क्या समस्या है? कुकर आणा होया? बाबा, समस्या तो म्हारा दोनुआं कै ए है। हाँ बताओ, क्या समस्या है? बाबा, बात या है अक मेरे ब्याह नै 6 साल हो लिए अर इसके नै 6 महीने हो लिए अर कोई आस औलाद कोन्या। हम बहुत उम्मीद तै आपके धोरै आए हैं, हमनै बहुत नाम सुण्या था आपका। कोई ना, मैं जो उपाय बताऊँ वे करने पड़ेंगे। बाबा, मरता के ना करता, उपाय तो हम सारे कर ल्यांगे जो आप कहो। हाँ बाबा। देखो बच्चा, उपाय तो यो है, एक तो आई शनिवार नै उरै आणा पड़ेगा। और आ जावांगे, कोई दिक्कत ना है। और मतलब दो नारियल, दो नींबू, पीपल के चौगरदे हंडा के फिर वे दाबने हैं। दाबणे? कित दाबणे बाबा जी? सुनसान जगह में कित्ते दाब दियो। अच्छा बाबा, इसका समाधान हो जाएगा के? हाँ, हो जाएगा, किसी बात करो, हम न्यू थोड़ी बैठे हैं। और बाबा जी, गारंटी ले हो के आप? गारंटी है, जो जो मैं बताऊंगा ना, तुम वो करे जाइयो। जो मेरा आया ना, उसकी झोली भरी है, कभी खाली हाथ नहीं गया हो। और तो जी उसकी माया ऊपर आले की, वो देखे, आपां तो न्यू ही बैठे हैं धरती पर। हाँ बाबा, समझ गए। एक चीज और। बताओ। खर्चा कितना एक हो जाएगा? खर्चा ज्यादा कोनी, 25,000। 25,000? जीजी, कित तै ल्याओगे 25,000 रुपये? म्हारे तो डॉक्टर के भतेरे रुपये लाग लिए, इब रुपये ना है बाबा म्हारे तो, थोड़े बहुत कम कर लियो। देखो जी, किमे चाहिए तो वो तो करना पड़ेगा, 25,000। बाबा, एक काम कर लियो ना, जो आपने सामान चाहिए होगा ना, वो तो करोगे तुम। सामान बता दियो ना, हम सामान ल्या देंगे। देखो जी, वो तो मैं खुद ही ल्याया करूँ और खुद ही हवन करूँगा, अलग हवन चलेगा छड़ां में। जीजी, कोनी इतना ब्योंत। प्रीति, तू रुक ना, जित इतने रुपये लाग गए। तो 25 के थोड़े हैं, 2 महीने की सैलरी है उनकी। प्रीति, तू बात ने समझ के देख, एक 25,000 रुपया तै अगर आपां ने इतनी बड़ी खुशी मिले है ना, तो कोई बात ना, मेरे धोरे धरे हैं कुछ रुपये, अर किमे तू करिए, अर आपां उन तै बताण की टाल कर द्यांगे। बाबा, हम दे द्यांगे आपने 25,000 रुपये। ठीक है जी, मन्ने तो आज की आज ए चाहिए है, आज रात ना हवन होगा, सोमवती अमावस आज। आज ए चाहिए? देख जीजी, मन्ने तो बेरा कोनी तू रुपये कित तै ल्यावै कित तै नहीं, लेकिन मेरा तो इतना ब्योंत है कोनी अक मैं इस बाबा ने 25,000 रुपये दे दूँ। प्रीति, तू टेंशन ना ले, मैं अपनी दोनों की खुशी खातर। और हमने तो न्यू सुनी थी अक तुम घर घर में किमे दिक्कत हो तो वे बताया करो, लेकिन तुमने तो ऐसा कुछ भी ना बताया। तो बच्चा घर की माटी मुट्टी लाया करें, झाड़ू झूड़ू काढ के न फिर उसकी माटी ले गयो तुम। प्रीति, अपने घर में कुछ कोन्या, अब तू बहम में ना पड़े, कमी अपने में ही है। तो जीजी, आपां ने कितने डॉक्टर बदल लिए, कितनी दवाई खा ली आपां ने। प्रीति, अरे चल ठीक सै, मेरे तो कोई बात ना, लेकिन तन्ने तो 6 साल हो गए, तू खुद न्यू कह अपने मुंह तै अक मैं इतने डॉक्टरां कै हांड ली। प्रीति, मैं हांडी हूँ, और किमे मन्ने शुरू में तो न्यू बाबा, देख, मैं हाथ जोड़ू हूँ, म्हारा भी उतना है, थोड़े बहुत कम कर ले तुम रुपये। बच्चा देखो, थम के सोचो मैं रुपये बचाऊँ हूँ? मैं कोई भी रुपये नहीं बचांदा, ठीक है? ठीक सै बाबा, करां किमे जुगाड़ पाणी। बाकी थारा नाम के है? मेरे बहू का फोन आया था। उसने मेरे पे 20-25 हजार रुपये गिरवाए हैं, बोली बाबा तै देणे हैं, समाधान हो जाएगा, बालक ना होंदे तो। मन्ने बेरा है, अरे मैं नाटूं था, पर तेरली भाभी भी जा रही है गेल्यां। हाँ भाई, मन्ने तो ना लगता, ये फ्रॉड सिस्टम है यार, ये खामखा रुपये लुटवाना है रे भाई। अंधविश्वास होया करे यो, कुछ नहीं आनी जानी होती। अर मन्ने समझाई थी, अरे मखा रांड मान जा, मन्या जा, मन्या पड़े तू इनके चक्करां में। औलाद परमात्मा के हाथ में होया करे, इंसान के हाथ में नहीं होती, ठीक है? या बात तो भाई मैं भी समझूं, आप समझो, लेकिन वे तो ना समझते। इब खामखा इतने रुपये गिरवा लिए, दुख है भाई मेरे, मेहनत की कमाई है मेरी। लुट पुट के बैठेंगे ना, जब बेरा पट जाएगा इनने भी। अरे मेहनत की कमाई जाएगी तो दुख तो होएगा। भाई वो कहा नहीं करे, लुगाइयां का दिमाग गोड्यां में हो है, ठीक है? तो ये मेरे आगे रोन लाग रहा, तो पीसे गिरण तै पहले ही पूछ सका था मेरे। भाई मेरे आगे आके रोई, मैं खेत में जा रहा था, खेत में पहुंच गई। तो भी झूठा मत दे, इब तै न्यू कहता फोन पर गिरवाए हैं। हाँ तो फोन पर गिरवाए, ऑनलाइन गिरे मैंने, कैश कोनी था मेरे पे, तो मन्ने आके खेत में रोण लगी, तो मन्ने ऑनलाइन डाल दिए, मैं ले, इब के करूं? न्यू बोली मन्ने आप ना चाहते अपने बालक हो, न्यू ना हो। कौन से बाबे इसे हो हैं जो ऑनलाइन पीसे लेके छोरा जमवा दे हैं? किते सुनी है या बात धरती के तख्ते पे? या बात तो ठीक हो भाई, बाबा ऑनलाइन लेंदा होगा। अरे साधु संत महात्मा तो अलग चीज होया करें यार, उनने मोह माया तै दुनियादारी तै कोई मतलब नहीं होता, वो तो जीव ने परमात्मा तै मिलाने की बात करया करें, हैं? उनने माया तो चाहिए ही नहीं, किसी का भला करना था, वो आशीर्वाद तो कर दिया भाई। मन्ने तो ना लगता यो बाबा बुब्बा किमे काम करेगा। आप एक काम करो, आपका जो यार है ना रोकी दादरी हॉस्पिटल कर रहा है, हाँ, हाँ। उससे बात करके इनका चेकअप चुकअप करा दो भाई। खामखा ये रुपये लुटवा देंगे, अड़ै कंगाल कर देंगे आपने। तो चेकअप तो करवाया तो था पाछे सी। भाई, रिपोर्ट आ ली उसकी फिर? और रिपोर्ट आ ली। फिर रिपोर्ट वो आपने पढ़नी तो ना दी। हाँ, तो रिपोर्ट पढ़वा लेंगे। बेबे, हाँ, मुस्कान आने लग रही। बेबे, मेरे तो टेंशन होगी और मन्ने तो यो बाबा ढोंगी लागे है। प्रीति, इसका नाम तो घणा ही सुण्या है और मेरी माँ ने बताया था यो। जीजी, तन्ने एक बात का बेरा है, जो बाबा साचा होया करे ना, वो रपिये रापिये ना मांगा करे। इसने तो भिड़ते 25,000 मांगे, थोड़े 25,000 रुपये। तू बावले वाली बात क्यों करे है? वो हवन करेगा, तू ये तो बता। मन्ने उस तै के कही थी, अक तन्ने कोई सामान चाहिए तो मन्ने बता दे, हम सामान ल्या देंगे। जित 25,000 का सामान आओ, आपां ने बेरा पाट जा, कितना का सामान आओ, कितना का नहीं। तो प्रीति, वो न्यू कहा था, मैं छळां में हवन करूंगा और रात ने सामान ले आऊंगा। तो तो जीजी छड़े वहाँ पर जाण की ना कहते, सामान की बात हुई थी। और नू बता, जब आपां चार बार गए, 25-25 हजार कितने हो गए? 1 लाख रुपये हो गए, घर खाली हो जाएगा, मरना पड़ेगा आपां ने। प्रीति, घर खाली तो अपणा हो भी हो लिया, तू के सोचा है? अपणा घर भरया रह रहा है। सोच के देख, 1 लाख तै ऊपर तो आपां ने डॉक्टरां के ला लिए। तो जीजी देख, मेरे तो इस बाबा वाली बात समझ ना आई, बाकी तेरी मर्जी है, तू के करेगी के नहीं। प्रीति, रुपया का जुगाड़ तो करणा पड़ेगा किते ना किते। जीजी कित तै करेगी? एक बार कर लेगी, दो बार कर लेगी, फिर मांगेगा ये वो। और उसने क्या कही थी, अक मैं तो 50,000 रुपये दिया करूँ। तो तू एक काम कर, देवर जी खेत कान्या आए थे, तो आधे रुपये उन पर ले ले। मैं ना लेऊं यार, मैं तन्ने नाटण लाग रही हूँ और तू फिर भी रुपये रुपये की बात करण लाग रही है। तू किसी बात करण लाग रही है? मेरी बात सुन बेबे, तू अपणे रुपये लेके चली जाइए, लेकिन मेरा इलाज मत कराइए। मन्ने इन बाबा पर कोई भरोसा ना है, मैं तेरे कहण तै आ गई थी, लेकिन इब मन्ने उनकी बात ना लागता कि किमे करेगा यो। प्रीति, तू मान जा, मैं न्यूए तेरी ए खुशी चाहती होंगी मैं। देख, ऊपर आले भरोसा रख, जो वो करेगा ना, बिल्कुल सही करेगा, कभी भी गलत ना करे। जिसका कोई ना होया करे ना, उसका भगवान होया करे, भगवान साथ दिया करे उसका। आगी समझ? अर तू बस टेंशन मत ना ले, सब किमे ठीक होगा अपणे गेल। अच्छा सुन, तू मेरे पे भरोसा करके याड़े ते आई है ना, तो एक बार भरोसा करके और देख। चल, मैं करूँगी कुछ, आ जा, चल। बाबा। आओ, बताओ, कराना है? वो बाबा, रुपये आपने कही थी 25,000 की। लेकिन बाबा, एक दिक्कत है। के बच्चा? कैश कोनी म्हारे धोरै। ऑनलाइन चला बच्चा बाबा। दिखाओ स्कैनर। पूरे 25 करूँ बाबा? पूरे 25 करने पड़ेंगे बच्चा। होगी बाबा जी। ठीक है बच्चा। और इब के के करना हमने, उपाय बता दो एक बार। ये बच्चा, एक तो आई से निवारण तन्ने आणा पड़ेगा। ठीक है बाबा, आ जाऊंगी। मंगलवार ने दीवा चासणा सुबह। किस टाइम लगाऊं, सवेरे अक रात ने? सवेरे। कौन लगाओ, मैं लगाऊं जीजी? दोनों ला सको। और तम सनक सनक आला किमे बताओ थे वो। वो तो मैं खुद करूँगा। खुद करोगे? आज रात में हो जाओ। ठीक है बाबा जी, थारा नंबर और दे दो। नंबर इसका है, स्कैनर का है। अड़े पाऊंगा तो मैं 24 घंटे डेरे में। ठीक है बाबा, आशीर्वाद तो दे दो। जा, आशीर्वाद है, अगली बार खाली झोली नहीं आओगी। चल प्रीति। हाँ बेबे। ले भाई, हो गए भाई 25,000। बढ़िया दारू पीऊंगा इब, बढ़िया। ये सही थी, ये 25,000 कहंदे साथ देगी। बस, ये बाबे बढ़िया चालेंगे पाड़े में। बढ़िया हो गया, सही टाइम पे याद आ गई। न्यू तो बूझे भूल ले गए दीवा क्या। हे, यो कित गया? कहूं थी ना मैं, अक यो ढोंगी है। टोले दूर दूर तक नजर ना आता। 10 मिनट तो यहाँ पर है। अरे, के बात है, क्यों कट्ठे कर रखे सारे? डट जा बाबू, 10 एक मिनट और, दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा, ठीक? दूध पानी का पानी की बात भी होगी, मन्ने बता दे। ये बेरा पाट जा बस, मैंने फोन कर रखा है एक जगह। एक जगह? चौधरी साहब, राम राम। राम राम चौधरी, राम राम। आप? जी, फोन गया था मेरे धोरै तै बटेऊ का, अक सट दे नै आ जाओ। मैं थारी छोरी ने कोनी रखूं, के गलती होगी? छोरी ने कोनी रखे, के बात है रे? इससे तो पूछ लो, के बात है? के बात है बेटी? क्यों कोनी रखदा? तू बता दे। के बात हो रही है? के कर दिया तने? मन्ने ना बेरा माँ किसी भी बात का। बेटा, आप मेरी भाण तै पूछो। बेटा, कोई तो बता दो, मेरा तो ऊं जी घबराण लग रहा। मेरी छोरी तै इसी गलती की होगी जो इतना बड़ा फैसला ले लिया, हम इसने राखां कोना, घर तै काढांगे। हाँ, तो किमे कहानी भी होगी बेटी, तू बता दे। मैंने इनकी रिपोर्ट पढ़ी थी, उसमें ना इनने कोई गोली वगैरह खा रखी है जिसके कारण ये माँ नहीं बन सकती। अरे किसी गोली, माँ कोनी बन सकती, किमे खुल के बताओगे के? रही थी बाबू, इब या बता देगी, इस तै पूछ। बता दे के बात सै, हैं? कौन सी गोली खा रखी थी? मेरे तो बाबे के रुपये लगवा दिए, ठीक, मेरे मेडिकल में रुपये लगवा दिए। तो गोली का नाम पूछ लो इस पै, कौन सी खा रखी है? क्यों चुप खड़ी है? के कांड कर रही है ऐसा? हैं? कित चक्कर चक्कर चल रहा था तेरा, हैं? ईब चल रहा है, ब्याह तो पहला चल रहा था। कुछ बोलेगी कुछ, हैं? कोई ना, मारो ना, आराम से पूछ ले। तने नू बेरा है, अक तेरे ऊपर बाप का साया कोनी था। अरे झोली पसार के इन्ने मांगी थी अर मन्ने दी थी। अर तू ये गुल खिला रही अड़ै, हैं? कौन सी गोली खाई थी तन्नै करम जली? कौन से करम कांड हैं जो तन्नै लको राखे हैं, अपनी माँ ती भी ना बता राखे? अर जब मन्नै बेरा होता ना, तो ये गुल खिला रही है, तन्नै गोली गाली खा राखी है, तो मैं कदे भी इस घर में तेरा रिश्ता नहीं करूं। अरे देवता समान बाप मिल रहा था तन्नै सुसरे के रूप में, अर तन्नै सब ती धोखा दिया, सारे तन्नै धोखे में राखे, क्यों? माँ, मन्नै के न्यू बेरा था न्यू हो जाएगी। हो जाएगी, हैं? अरे गुल खिलावै तू, पढ़ी लिखी है तू, हैं? अर तन्नै न्यू नहीं बेरा, एक छोटी सी गलती कितनी भारी पड़ जाएगी तेरे ऊपर। छोटा मुंह जी बड़ी बात। मैं एक बात कहना चाहूंगा, बेशक आप बुरा मानियो, किते न किते आपके संस्कारां में कसर रही है या। अर बेटी, किमे बात थी तो हमने पहली बता दिया रे, हैं? इब या बात स्यामी आई सै, तो थोड़ा दुख तो होए सै जी। दुख बाबू, दुख तो इतना मोटा हो रहा है मेरा, मैं कदे बाप नहीं बन सकता। बेटा, थारे जो जी में आवे ना, तम इसके गेला वो करो। और आज के बाद सुन ले, मेरे घर में तेरे लिए कोई जगह नहीं है। तेरी वजह ते, अर मैं इनकी जूतियां का ना मन्नै देखना पड़ा, कदे सिर ठा के चाल्या करती। और आज तन्नै कौन से प्यार में कित मन्नै कमी छोड़ दी, जो आज तन्नै नीची नाड़ कर दी मेरी। माँ। माँ, मैं कोन राखूं इसने, ले जाओ आप। ना बेटा, न्यू कोन कह्या करें, तू ब्याह के ल्या रह्या सै, घर तै किस तरह काढ देगा? अर बालक तै गलती भी हो जाया करे। अर चौधरण, इसमें थारा के कसूर सै? बालक थी, गलती कर दी, इब न्यू कह्या करे, के तो बुरा जाम जा, के बुरा आ जा, वो भुगतना ही पड़या करे है। ये तो दोनों काम हो रहे हैं बाबू, या इनके जामगी अर म्हारे आगी, ये भुगतनी तो पड़ेगी। अरे मनदीप, यो जो तू फैसला लेने लाग रहा है ना, सरासर गलती है। अरे इसने तो गलती कर रखी है, इब तू यो फैसला लेगा, तू भी गलती करेगा। न्यू कहा करे, सीले जल में नहाए तो ताप भी हो जाया करे, जै हाथ जोड़ के गलती मान ले तो माफ भी हो जाया करे। इसने माफ कर भाई। चौधरी साहब, मन्नै इजाजत दो, आप इसने माफ करो चाहे काट के दाबो, मैं इसकी कुछ ना लागती। अर आज के बाद मेरे तरफ फोन ना कर दियो। माँ, अगर मेरे कारण इतनी लड़ाई है ना, तो मैं ही चली जाऊंगी घर छोड़ के ना, लेकिन तुम लड़ाई मत करो। ना बेटी, सुन मेरी बात, तन्नै जाण की कोई जरूरत कोनी, तू म्हारा घर की इज्जत सै। बस एक ध्यान राखिए, आगे इसी गलती नहीं हो जा। अरे घर नै बसाण में हांगा लाग्या करे, उजाड़ चाहे 1 मिनट में ले, बसा के दिखा इब। पहले जो गलती होई है, सो होई है, कोई बात कोनी, हमने कर दी माफ। कोई बात कोनी बेटा, गलती हो जाया करे सै। अर सबेर का भुल्लोड़ा सांझ नै घर नै आ जा नै, तो उन्नै भुल्लोड़ा कोन कहा करे। चलो बेटा, इब अपणा काम लागो, आ जा। ठीक सै, तू के खड़्या सै? ठीक सै। कोई बात कोनी। अरे माणसां पै गलती होया करे है। जो आप फैसला लोगे, सही लोगे। बस, हम तो फैसला सुना ही दिया, अपना सुथरी ढाल रखो। अरे।